হিন্দু ধর্মে বৃহস্পতিবারটিকে লক্ষ্মী বার হিসাবে মানা হয় তবে এই দিনটি আবার ভগবান বিষ্ণুকেও উৎসর্গ করা হয়েছে আর আপনি যদি মা লক্ষ্মীর আশীর্বাদ পেতে চান তাহলে বৃহস্পতিবারই জপ করুন ভগবান বিষ্ণুর পাঁচ নামের এই মন্ত্র যে মন্ত্র জপের মাধ্যমে ভগবান বিষ্ণুকে অনায়াসে প্রসন্ন করে পূরণ করুন আপনার মনোকামনা নমস্কার বন্ধুরা আমাদের চ্যানেলে নতুন একটি ভিডিওতে আপনাদেরকে স্বাগত আজ আমরা এই ভিডিওতে বলবো ভগবান বিষ্ণুর পাঁচ নামের মন্ত্রের কথা যে শক্তিশালী মন্ত্র একুশবার পাঠ করলে বা জপ করলে আর্থিক দুঃখ কষ্ট দূর হবার পাশাপাশি কর্মক্ষেত্রেও মিলবে সাফল্য সেই সঙ্গে আপনার কোনো মনোকামনা থাকলে সেটিও পূরণ হবে তবে এই বিষ্ণু মন্ত্র যদি পাঠ করতে অসমর্থ হন তাহলে আমাদের এই ভিডিওতে দেওয়া মন্ত্রটি একুশবারই শ্রবণ করুন এবং মনে মনে আপনার মনোকামনাটি জানাতে থাকুন দেখবেন খুব শীঘ্রই পূরণ হতে চলেছে আপনার মনোকামনা তাহলে এবার পাঠ করছি ভগবান বিষ্ণুর पांच नाम मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नम ओ नमः नम ओ प्रदुमनाय नम ओ आं अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ रुदुम्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ आं अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ आं अनिरुद्धाय नमः ॐ य नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ य नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमः भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ आं अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ आ अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ ॐ शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ आं अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ निरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आ म्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ आं अनिरुद्ध ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः म्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ आं अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमः भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ आं अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ शङ्करशनाय नमः ॐ आ प्रदुम्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ आं शङ्कर्षणाय नमः ॐ आं प्रदुम्नाय नमः ॐ आं अनिरुद्धाय नमः ॐ नरायणाय नमः